जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, अउ अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो, एकदम मस्त हो। त संगवारी हो, अभी गर्मी दिन ह स्टार्ट हो गे हे, अउ अइसे म संगवारी हो देख सकथव का हे हमन के हाथ म, ये हरे गंगा के इमली, गंगा इमली संगवारी हो। त हमर घर के पेड़ में फरे हे जबर गंगा इमली। त एला मोर बेटा टोरत हे अउ मैं ह बीनत जात हव संगवारी हो। त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। मैं चढ़बे बेटा, तोर डंगनी कहाँ हे? सुबह कन तोर पापा बड़ कन तोड़े रहिस हे। त संगवारी हो, ये घरे के गंगा इमली पेड़ हरे, तेम भारी जबर गंगा इमली फरथे अउ रोज लइका मन टोर टोर के खाथे। अउ हमू मन ह चल मम्मी, चल मम्मी किहिस हे मोर बेटा ह, त महू आए हव ए डहार, बियार डहार। अउ ये हरे डंगनी, जेमा टोरे जाथे गंगा इमली ला, बड़े जन बांधे। बस न बेटा, चल ना दादू ल अंशुल सोवाहूँ। ए डहार रबी फसल बोवाए संगवारी हो, देख सकथव। है? चल ना जी, एकदम धूप लगा दादू। है? त पेड़ में चढ़ के मत टोर ना बेटा, ऐसे जमीन में खड़े खड़े पे हम नीचे से तोड़। नहीं। उही गिरिस बेटा, ला। उही दे। ला बीन के। 5-10 मिनट होए, पसीना च पसीना हो गए संगवारी हो, भारी गर्मी हे। चल घर अंदर जाओ बेटा, कूलर। भारी गंगा इमली भी हाँ, टूट गे। भारी टोरे कन टोरे, कूलर बुलावत चल बेटा, आहा दे। मोर बेटा अब्बड़ कन टोरे हे। चल जाबो अब घर अंदर। चल बाबू, घर अंदर चल। अंशु, आहा दे, हमर अंशु घलो गंगा इमली टोरे बर आए हे ना बेटा। चलो, चलो घर जाबो, चलो। देख के कांटा हे मेर, बहुत कांटा हे, कांटा, कांटा। तो चलो संगवारी हो, घर डहर जाथन। देखा कतका कन होइस बेटा? होइस? आहा, भारी अकन टोरे हमर बेटा ह। देखा, देखा, देखा। आहा। संगवारी हो, बचपना म मैं भारी पेड़ चढ़े हंव, आमा, जाम अउ गंगा इमली टोर टोर के खाएन संगवारी हो। बचपन ह आज याद आगे, भारी पेड़ म चढ़े हंव संगवारी हो मैं। अउ कई बार तो पेड़ ल गिर घलो गे रहेंव संगवारी हो। आते ही कूलर म बइठ गे वहाँ दन्नू ह। जा बेटा, तहूँ आ। गर्मी लग गे मम्मी कहिके। चल सोबे बेटा, चल अंशु। चलो सोबो, चलो। हाँ, कब लगही बेटा तोर गर्मी छुट्टी, अन्नू? 15 अप्रैल। 15 अप्रैल के? 15 मई। बाबा, तो अतका दिन तक कैसे स्कूल चलही बाबू? जूता ल उतार बेटा, जूता ल उतार के आबे जा। त संगवारी हो, हमन गंगा इमली टोर के आगेन, देख सकथव एकदम पसीना पसीना हो गेन। अउ कूलर म भी हवा लेबो संगी संगवारी हो। चल बेटा। हाँ। त मस्त मस्त छत्तीसगढ़ी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर संगवारी हो, हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करव। देखा संगवारी हो, कतका बड़े बड़े गंगा इमली हे, देख सकथव, मस्त बढ़िया पाका पाका हे। देखव, शहर म एला आदमी मन ले ले के खाथे संगवारी हो, अउ गांव देहात म फोकट म मिलथे, फ्री म मिलथे, घरे म मिलथे संगवारी हो। गंगा इमली अच्छा मीठा हे ना बेटा, देख सकथव। भारी मीठा संगवारी हो, अब्बड़ मीठा। बाद हाय हेलो करत ले, हाय हेलो कर दे बेटा, हाय हेलो कर दे अंशु। हमर बेटा घलो ब्लॉग बनाथे संगवारी हो, छोटे या बड़े दोनों ना बेटा, बनाथव ना ब्लॉग? हाँ। हाँ। ब्लॉग बनाथव ना? हाँ। अब हमर सोए के बेरा हो गे हे, हमर छोटे दादू ला त सोवाबो संगवारी हो, हमर लइका ला ऐसे गाना गा के सोवाबो ना बेटा, सोबे ना, सोबे ना। चल, बाय बाय कहि दे बेटा। बाय। हाँ, बाय बाय कहि दे। अउ ये डहर देखा संगवारी हो, संझा के बेरा हो गे हे, शाम के अभी संगवारी हो 7 बज के, अउ मोर हस्बैंड ह आ गे ऑफिस से, अउ हमर मन बर लाए हे संगवारी हो, देख सकथव खउआ, खजाना, समोसा अउ जलेबी संगवारी हो। अउ हमन अभी एकर पार्टी करबो, मस्त बढ़िया खाबो, आपो मन ल देवत हन संगवारी हो, आपो मन खा लव। अउ देख सकथव ये डहर अउ मोर हस्बैंड ह रोज डेली दूध घलो लाथे, दोनों बाबू पीथे, छोटे अउ बड़े बाबू ह, तो रोजाना 1.5 लीटर दूध घलो लाथे। त ऑफिस से आथे त उही डहर ल धरत आथे संगवारी हो। त ये रिहिस हे संगवारी हो हमर आज के छोटकुन ब्लॉग संगवारी हो, कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अउ मस्त मस्त अपनेच महतारी भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ल जल्दी से जल्दी सब्सक्राइब करव। त चलो संगवारी हो, बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, दया मया बना के रखे रहो संगवारी हो।